जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हव मोर यूट्यूब चैनल रोहित कुरुवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं चाचा भतीजा छत्तीसगढ़ी नाच पार्टी भोथीडीह पाहंदा चंपारण धाम वाला मन के बेहतरीन हंसी मजाक अउ शिक्षाप्रद पारिवारिक गम्मत माँ की ममता प्यार की जीत के भाग 5। संगवारी हो, अभी तक के कहानी में आप मन देखे हो कि कैसे चंदा अउ सूरज के प्यार हो जाथे, अउ प्यार होए के बाद में चंदा के पिताजी विक्रम सिंह सूरज के मर्डर कर देथे। एकर बाद कहानी में का का होथे आप ला देखे बर मिलही। त चलो आओ संगवारी देखथन माँ की ममता प्यार की जीत के भाग 5। अरे कोटवार। जी साहब। हवा दो रे, हवा दो। आई। हवा दो। या। चलो। ओए, सूरज को हवा दो। इसके माँ को उठाओ रे। आई। इसके माँ को उठाओ। ये सेनहिन, ये सेनहिन, ये सेनहिन। उठ, उठ, उठ। बार बार बोले महतारी तोला कि ते अतेक परिकल्पना मत करबो, है ना? लेकिन ते मोर बात ला नहीं माने। देखत हव दाई हो, आज देखत हव, ये महतारी इतना भक्तिन हे, एला जब भी देखथव, एक दिन जाए, दो दिन जाए, खाली उपासना करथे महतारी हो। अब आज एकर भक्ति के शक्ति से साक्षात माँ दुर्गा ला आज एकर भक्ति में नवना पड़िस, उतरना पड़िस। आज हमर धरती में एकर लइका ल जियाए बर आगे, है ना? लेकिन महूँ ला अभी तक विश्वास नहीं दाई हो। ये महतारी अपन लइका बर इतना मया करथे, इतना ममता करथे, इतना दुलार करथे। अउ ओकरे प्रकोप ले ये महतारी के ममता से एकर लइका आज जिंदा होगे दाई हो। अउ इही ला कहे हे, माँ की ममता महान है, माँ की ममता महान है। ये महतारी के ममता जागिस तब एकर लइका जिंदा होइस। सुनत हस महतारी, ये देखत हस, ये दिया, ये देखे सामने में खड़ी हे, ते कोन हे मोर माँ? माँ। देखिए। माँ। सूरज! बेटा, तैं मोला छोड़ के सूरज। माँ, अब मैं तो छोड़ के कहीं नहीं जाऊँ, माँ। जग राखे सैया मार सके ना कोई, बाल न बांका कर सके, जो जग बैरी। माँ दुर्गा के शक्ति से आज तोर भक्ति आज मैं ठीक हो गया माँ। अब मैं तोला कहीं छोड़ के नहीं जाऊँ माँ। अब मैं तोला कहीं छोड़ के नहीं जाऊँ माँ। अब मैं तोला कहीं छोड़ के नहीं अपन लइका चाहे कनवा रहे, खोरवा रहे, चाहे कहीं रहे हो, महतारी मन बर अपन लइका बेटा हे ना। इही ले कहे हे, अरे एक बार बाप कुर बाप हो सकथे, लेकिन माँ को माता नहीं होय, है ना? ये सच्चा पहचान हे हमर छत्तीसगढ़ के नारी मन बर अउ हमर महतारी मन बर। ए सूरज, सुन तो, ते एदे कर खड़ा हो, ए महतारी, ते एदे कर बइठ के आराम कर। का होइस, कइसे होइस? साहब आ हे अउ दाऊ जी हे, ठीक हे, ते बइठ के आराम कर। सूरज, आप जमीन पर लेटे थे बेटा, है ना? हाँ, और जब आप उठे तो नहीं दाऊ जी, नहीं दाऊ जी करके बोल रहे थे। क्या बात है बेटा, खुलकर बोलो। साहब। बेझिझक बोल, का बात हे तेला बेझिझक बोल। साहब, मैं घर से निकले हूँ साहब। अच्छा। तो रास्ता में दाऊ संग विक्रम जी दाऊ जी हा मोला मारे के कोशिश करिस साहब। ओ, ऐसी बात है। विक्रम सिंह दाऊ जी एला मारे कोशिश करिस, तो वो काबर मारे कोशिश करे होही एला गा? अरे, ते कहीं काली मेला रिहिस कहिके दारू दवा पिए रहेस का? नहीं भैया, मैं कुछु खाए पीए नहीं रहेंव भैया। मोला रास्ता में छेक के मोला दाऊ जी मोला मारे के कोशिश करिस भैया। देख रे भैया, ओतेक जन दाऊ जी के नाम ला लेवत हस का? नहीं भैया। कोनो वो मारे कोशिश नहीं करे होही, त कोनो जगह शहर ले गुंडा बला के तोला अउ मरवा दिही। सोच समझ के बोल। अच्छा सूरज। हाँ साहब। ये सामने खड़ा है, उसको देख रहे हो? हाँ साहब, ये रहे साहब। डरने की बात नहीं है ना? ये रहे साहब। डर्रा मत, डर्रा मत, कोई डरे की बात नहीं है। हाँ भैया। सुन रहे हो दाऊ जी, लड़का क्या बोल रहा है? वो लड़का बोलेगा तो आप मान लोगे? दाऊ जी, मैं लड़के के कहने पे नहीं जा रहा हूँ, है ना? आपको सबूत चाहिए? हाँ, हमको सबूत चाहिए। अच्छा ठीक है, आपको सबूत चाहिए, कानून को भी सबूत चाहिए। अच्छा सूरज। हाँ साहब। आपके पास कोई गवाह है बेटा? ये दाऊ जी ह तोला मारे कोशिश करिस हे, हमर बस्ती के अउ कोनो आदमी ह ओला मारत तोला देखे हे का? नहीं भैया, अउ कोनो नहीं देखे भैया। मैं अकेला रहेंव भैया। मोला ते लइका फेर मरमुरा जाही तइसे लागथे। आपके पास कोई गवाह है तो बताइए ना जी। साहब, मैं दाऊ जी के लड़की चंदा से मैं प्यार करत रहेंव साहब। अच्छा, ऐसी बात है। तभे त कहत हंव ददा, कुछ न कुछ कारण कीटाणु हे कहिके। मतलब उसको बुलाना पड़ेगा। वही तोर गवाह हे। साहब, हाँ भैया, ओला बुला के एक बार पूछ लो भैया। त मैं तोला पूछथंव जी, ओकर बेटी चंदा आही, त तोर डहन बोलही, त अपन ददा डहन बोलही ददा? भैया, एक बार बुला के पूछ लो भैया। ये लइका सा कहाँ कहाँ ले हवा धोखा मैं देख जी आ डरेंव गा। ओकर टूरी आही, ओकर ददा ल खड़े देखही ते टूरा ल नहीं जानों कहि दिही। अतका समझदारी नहीं है। अच्छा ठीक है दाऊ जी, आपकी लड़की चंदा है ना, वही इसका आखिरी गवाह है, उसको बुला ले। अरे सूरज, ते मोर बात ला मान रे भैया, इही जग के बात, इही जग रहन दे, थाना कचहरी मत लेग रे भाई। नहीं भैया, एक बार बुला के पूछ लो भैया। क्यों दाऊ जी, बुला ले उसको। ठीक है, बुला लो। अरे कोटवाल, अरे कोटवाल। जी साहब। जाओ, चंदा को बुला कर लाओ। मैं केस ला रफा दफा कर दे कथंव। अरे यार, बोल रहा हूँ ना, जाओ, चंदा को बुला कर लाओ। बुलावंव? जाओ। ये चंदा, ये चंदा, अरे सातों जन्म मैं तुझे प्यार करूंगा यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा। सपना समझ कर भूल न जाना, दिल वाले साथ निभाना, साथ निभाना दिल जान। चंदा। काय भैया? कइसे निचट डुबरा कस दिखथस टूरी? त घर में रथों त नहीं का? घर में रथे त हाँ, लड़की जात मन दुबरा जथे का? नहीं का, वो बात नहीं है। तब कइसे बात है? अब पहिली कॉलेज वाले जान त आनी बानी जगह घूमन, आनी बानी खावन। हाँ, हाँ। तब हरियर कुछ अलग नहीं रथे का, घर में एक जगह धंधाय असन रबे त कइसे रबे? अच्छा, पानी पूरी के तोला बिकट फायदा करत रहिस हे। वो दिन तुंहर घर गे रहेंव। हाँ। का कहेस मोला, कोन अवइया हे कहत रहे? हाँ, हमर मोसा ला त अवइया हे कहत रहेंव गा। तोर मोसा आगे। आई, कहाँ हे त? कहाँ हे त गा? वहाँ जग बइठ के लीम चौरा कर वहाँ नाचा देखत हे। ये दाई, ते मोसा सन भी ना? हाँ, हाँ। मुलाकात करवा देतेस त गा। वाह, मैं उही जब ओखरे बर तो मैं तोला लेगे ला। हाँ? जाबेच ना? चल ना गा। हाँ, सातों जन्म मैं तुझे। सुन। हाँ। तोर मौसा वो बइठे हे बगल में। हाँ। अउ ते जाबे। अब पढ़े लिखे के कइसे खड़ा मत हो जाबे। नहीं दई, पाँव पर लगल परथन हमन ह। है नहीं? हाँ। बढ़िया दोनों हाथ ला जोड़ के पाँव पर लगिल परबे। हाँ। ठीक है? हाँ। जा। पाँव परत हँव। अरे कोटवार, वे, कौन इसका मौसा है रे? तिही होबे। इधर आओ। अलकरहा टूरी हे ददा, मोला मार गारी खवा दिही। का ये? साइड में खड़ो। साहब, वो का हे, दाऊ जी के एक झन साढ़ू हे गा। अच्छा। वो अपे जैसे पुलिस वाला हे। हाँ। वो टूरी ला थोड़ा भोरहा होगे तैसे लागथे। मतलब इसको गलतफहमी हो गया। हाँ, वोसने गलतफहमी होगे। अच्छा, ठीक है। अतेक जान जान आँखी भगवान दे हे त नइ दिखिस होही, कते ओकर मौसा हे ते ह। चंदा। हाँ साहब। बेटा, आप इस लड़के को जानते हो? अच्छा से देखो, है ना? बने देख ले, नहीं तभी साहब ला मौसा कहि डरे रहे। हाँ साहब। अच्छा, कैसे जानते हो? मैं एकर से प्यार करत रहे हूँ साहब। ये तो अब देखा, मैं ये टूरी डर्राही कहत हँव दादा, ये टूरी कैसे कहत हे, मैं एकर से प्यार करत रहे हूँ साहब। एकर ददा आगू म खड़े हे, हैं? अइसना औलाद ला ना, भांटा मुरकेटे कस अइसे मुरकेट। सुन रहे दाऊ जी, आपका लड़की क्या बोल रही है? सुन रहा हूँ साहब, अपना ही सोना खोटा है तो सोनार को क्या दोष दूंगा? हाँ, तब ओतका बेर ले कैसे होशियारी मारत रहे? हैं? तेरे जैसा पुलिस वाला कितनों आया और कितनों गया, मैं इस गांव का दाऊ हूँ, दाऊ का। अब नाऊ बन गए। हाँ। मेरा ही सोना खोटा है, सोनार को क्यों दूं? अच्छा चंदा। हाँ साहब। मेरा कहना मानो बेटा, आप भी पढ़ी लिखी अच्छी लड़की हो, है ना? वो पूरा खराब लड़की है भाई, हवा। मेरा कहना मानो, आप सूरज का साथ छोड़ दो। नहीं साहब, मैं एकर बिना नहीं रह सकों साहब। अरे, त जा टूरा ल फांसी टंगवा दे। बाँच गे, बाँच गे। नहीं त अभी कुंवारी में रानी हो जा रहा। अरे नहीं साहब, मैं एकर बिना नहीं रह सकों साहब। सूरज। हाँ साहब। आप भी मरते मरते बचे हो बेटा, है ना? हाँ साहब। कतका पानी हवा धोखा दे हो तब बचे हस बेटा। आप चंदा का साथ छोड़ दो। कैसे बात करथव साहब? मैं एकर बिना जी नहीं पाऊँ साहब, मैं मर जाहूँ साहब। जा न त मर जा ना, जा न मर जा रे। लकर धकर हवा, लकर धकर पानी। अरे नहीं साहब, मैं एकर बिना नहीं जी सकों साहब। जा न मर जा, जा न। ये गो। क्या है जी? ये काम कर तो। सुन ना गा। सुनाओ। ये लड़की लड़का ल एती भेज। क्यों जी? एकर मन के घेचौड़ा ल मार देथव नहीं, ए! त हम दोनों ना खतम हो जाए। उल्टा सीधा मत बोलो, है ना? ये एकर बिना नहीं जी सकों कहत हे, एकर बिना नहीं जी सकों कहत हे। हाँ। त मैं मारी देथव कहत हे। बेवकूफ, मैं मामला सुलझाने आया हूँ, तुम उलझाने की बात करते हो। वो मन तो पहली तो सन 65 के उलझ गए हे। ए! दाऊ जी, ये दोनों एक दूजे के बिना नहीं रह सकते, है ना? नहीं रह सके। तो मेरा विचार है कि दोनों का शादी कर देते हैं। आपका क्या विचार है? सुन ना, ये मन एक दूजे बिना नहीं रह सकन कहत हे। अच्छा। ये देख कुआं हे, उहू म लेके ढकेल दे। ए! हरामखोर। आपका क्या विचार है दाऊ जी? ठीक है साहब, हम भी मजबूर हैं, करा दो शादी। लेकिन हमर पाँच पैसा विचार नहीं। क्यों जी? आई? क्यों विचार नहीं आपका? मैं कैसे कहत रहेंव, यहाँ अभी खाना वाना पकिस नहीं स्कूल में। अच्छा, हाँ। उहचे एक ठन न छड़ ल लेके डाल देथन आगी में अउ लक लक ले गरम कर देथन, एकर बाखल म तीन तीन डंडा ऐसे आंक देथन अउ गोल्लर टाइप ये लड़की लड़का बस्ती में भेज देथन। ए, बेवकूफ। जाओ हार लेकर आओ। हार लेके लाना? अभी शादी होगा, जाओ हार लेकर आओ। हम लस खा गेन दादा साले ले। अरे कोटवार। जी साहब। इसका माँ है क्या? हावे ओकर दाई, हाँ। उसको भी बुला कर लाना। ये गौंटनिन, ये गौंटनिन, आव, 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 तोर टूरी के शादी होत हे, आव, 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 आव। त हार लाना गा? हार लेकर आओ तुरंत। हाँ। ये दुकान वाला कहाँ चल दिस? हाँ जी। ए, राम प्रकाश। हाँ जी। ए, दू ठन हार दे भाई। हाँ। ये तोर सेठ ठीक नहीं हे साले। वो कते डहन उठ के रेंगी देथे। हार दे दू ठन। हाँ। ए दे। या, जय राम सेठ। ए, सुन ना, एकर पैसा लिख दे भाई, हे में। आई? बोल ना गा। हाँ, हाँ, मैं लिखूँ ना जी, मैं। ले, हार लेगत हँव, पैसा लिख दे भाई। हाँ। ये साहब। हाँ जी। ये हार लान डरे दादा। एक हार चंदा को दे दो और एक हार सूरज को दे दो, है ना? और दोनों को समझा देना। समझा दो। हाँ जी। मैं अउ का समझाहूँ दादा, वो मन तो पहले समझ। अरे गांव का कोटवार होने के नाते समझा देना। अउ समझा दो। समझा दो। ए सूरज। हाँ भैया। ए दे करा वो। हाँ। ए चंदा, दे करा वो। ए सूरज। काय गा? ते मोर बात ला मान रे भाई, वो साहब ला का करे बर हे, हैं? वो कहि दिस ते कहि दिस। लेकिन मैं गांव के नागरिक के समझ से बोलत हंव, ये लड़की चंदा ह ना जनम के घुरघुरही हे। एकर दाई ह एला 7 महीना में होइस। वह कहाँ नर्सरी अउ बर्फ में पको हे तब ये टूरी बाढ़े। जाने? त ये काम के न काज के, दुश्मन अनाज के। तोर महतारी ह एक कौरा तिपो के एक झन सब तोल देवत हे। यहू लेगबे त यहू तिपो के दे लाग जाही। त एला तोर दाई के मुड़ में छेरी कस खड़पड़ा मत डाल दादा। तोर बर दूसरा लड़की खोज देबो, ते मोर बात ला मान ले। कइसे बात करथस भैया? हाँ। मैं हा ओकर बिना मर जाहूँ न गा। मर जाबे, जा मर जा। चल मर जा। समझाए बर थकबो दादा, नी मानबे तेला ते जान, तोर करम जाने, हम का जानबो। एती आ। ये जहाँ साले, गेजर गेजर करत। ए चंदा। हाँ भैया। सुनत हस? ये लड़का हे ते दरुहा हे, मंदहा हे, जुआड़िया हे। ठीक हे? ते एकर साथ छोड़, तोर बर एक से एक रिश्ता हे, ते बड़े घर के बेटी हस, दाऊ जी के। का इंजीनियर, का गुरुजी, का पुलिस वाला, का पटवारी। भाई, ये टूरा का काम करथे, ते जानत हस ते? दारू भट्ठी म जाथे, अउ वो दरुहा मन ह पी पी के सीसी ल छोड़े रथे। ते सीसी ल बीन बीन के, बीन बीन के चुमड़ी म धरथे। अउ वो सीसी मन में एक एक खोंची बांचे रथे नहीं, तेला टूरा एक एक कन से जमा जमा के एक पौवा बना बुनी के पी पुआ के दोनों चुमड़ी सीसी ला लठरा अइसे आथे। त ते ये दरुहा मन के संग ला छोड़, अउ मोर बात ला मान। सुनत हस भैया? हाँ। सब अपन अपन किस्मत के बात होथे गा। हाँ, हाँ। अगर मोर किस्मत में दरुहा मंदहा लिखाय होही ना, हाँ, हाँ। त ओमे मोला कोई जायज नहीं हे। लेकिन हाँ, मोला ना कुछ भी होय, लेकिन मोला सिर्फ लड़का चाहिए, बस बात खतम, और कुछ नहीं चाहिए। येला लड़का चाहिए, बात खतम। ओतका बान बोलत हस टूरी, त हमू ल टेंशन हो जाथे। तोला हम लड़का देवत हन, लेकिन 9-10 महीना के अंतर्गत में 11 नहीं होना चाहिए। एक नाती नहीं त नतनी होना चाहिए, बात खतम। सूरज, अरे सूरज। हाँ भैया। ये का हे? हार हरे। हार हे, थार हे। हार हरे। पकड़। लड़की चंदा ला ये संत समाज बैठे, येला साक्षी मान के सात जनम बर अपन पत्नी स्वीकार कर ले। हाँ। समझ गे बाड़ू? चंदा, हाँ भैया। संत समाज ला साक्षी मान के सूरज ला सात जनम बर अपन पति स्वीकार कर ले। समझ गे बाड़ी? बोलो शंकर भगवान की। ताली। जियत भर नहीं छोड़ा तोला, प्रेम होगे भारी। जियत भर नहीं छोड़ा तोला, प्रेम होगे भारी। जियत भर नहीं छोड़ा तोला, मारे बर हे मार ले राजा, मारे बर हे मार ले राजा, अउ दे ले गारी। जियत भर नहीं छोड़ा तोला, प्रेम होगे भारी। जियत भर नहीं छोड़ा तोला, प्रेम होगे भारी। जियत भर नहीं छोड़ा तोला। अरे गुणवान। क्या नाच लगे हे यार। अरे कोटवार। अरे दादा रे, जगमोहनी, चाचा भतीजा, ए कोटवार। छत्तीसगढ़ी नाचा पार्टी। घुसो तो। ए! बोला, हाँ पार्षद काका। इधर आओ। काबर रे? इधर आओ, जल्दी आओ। त मैं पैसा कौड़ी नहीं धरे हंव। मैं दूंगा ना जी पैसा, इधर आओ। अच्छा, बड़ा आफत हे दादा। का ये? ये क्या है? ये है? हाँ। ये तेरा डोरी है। तो क्या इसको मेरे गलों में डाल दोगे? वो का है साहब, ये लड़की लड़का के जिंदगी ल बनास ना, मैं एकदम परमानंद हो गया। हाँ। अब्बड़ हार खोजेंव, मिलबे नहीं करिस। अच्छा। का करबे, घर गेंव, हाँ। घर ले पेरा डोरी ल हार बना बुनी के लान के पहिना स्वागत सत्कार में। अच्छा, तो क्या इसको मेरे, आराम को पकड़। ये रमौती, ये रमौती, ये कते डहर रेंग दिस टेंग पोछ रे। एती आ, तेरे कहाँ के? वो काय? तोर तो खाता खुल गे। आय? खाता खुल गे। लॉटरी लग गे? लॉटरी लग गे। कैसे रे? चाबी लइट, आय? पैसा बाहर। ठीक है, तोर लड़का सूरज के शादी करवा के आगे मैं। आई? जाने, ते जग खड़ा हो। अरे, मैं सियान बन के ओकर शादी ल करवा हंव वो। बने करे कोतवाल। ठीक करे ना? हाँ, बने करे निमान से। हाँ, ए, चलो सूरज, सबके प्रणाम करो, चलो। पाँव परत हँव साहब। हाँ, चलो। खुश रहो। पाँव परत हँव बाबूजी। खुश रहो। पाँव परत हँव माँ। अब बने खड़ा हो। अरे कहाँ का लइका मन ह पाँव परत आवत हे। अरे, मालिश करवाओ। मालिश करवाओ रे, मालिश। अरे ढंग से खड़ा हो। बड़ा करहा डोकरी। अब ऐसे सावधान में खड़ा होती नहीं। बने खड़ा हो। ले, हाँ। चंदा। हाँ। ए चंदा। हाँ। ओ जो खड़े हे ना, हाँ। मोर गरीबिन महतारी चंदा। चल, ओकरो से आशीर्वाद ले लेथन ना। हाँ चंदा, ये गरीबिन हंव ओकर महतारी हे, अउ मैं गरीब हंव ओकर ददा वो। ते ह एकरे बर मोला सेटिंग करे हस, कराए? त रात मोर पूछथंव, ये लइका के शादी ल ते करे धुन मैं करेंव? नहीं, शादी ल ते करे हस गा। ओकर सियान बन के मैं शादी करेंव त नहीं करेंव? हाँ, हाँ, सियान बन के शादी करे। तोर लइका के शादी ल हाँ, करे रे, सीटी मारथस रे मोला। ए, कैसे? तोर लइका के शादी ल मैं सियान बन के करेंव त नहीं करेंव? हाँ हो, कहात हंव गा। त ओकर सियान कोन हरे? अब तिही हरस रे बाबा। अब ओकर सियान ला ते का मानथस? आय? गाँव के सियान ला ददा ते हा। त गाँव के सियान हा, चल तो मोर लड़की के शादी ल करही। अरे ददा। ले घर के सियान हस बाबा। त मैं हा सूरज के सियान हरंव नो हंव? हरस। अउ ते का मानबे मोला? इज्जत बीमारी हे बेटा। त का मानबे? सियान तो कहूँ कहात हंव गा। मैं तोर सियान हरंव। सियान हरस। त ये सियान का? तब लइका मन ला बलाहूँ। हाँ, ये सियान? हाँ, लइका मन ला बलाहूँ। लइका मन ला लान। आवो। पाँव परत हंव माँ। खुशी रह बेटा, खुशी रह बेटी, तोर पाँव में कांटा झन गड़े मोर हीरा। भड़कुन तोला चांटा चाब दे वो। काय? ये कोतवाल। हाँ, हाँ। हीरा ए रे, हीरा निमान से। भगवान कसम, कुछ दिन में बाढ़ जथे तोर पीरा ए रे, तोर पीरा। एती खड़ा हो। अब लइका मन पाँव परे ल आवत हे, पुचुर, पुचुर, पुचुर। बने खड़ा हो। ऐसे साइड में हो ना। अब तुमन देखव, इखर जिंदगी ल बनाए बर मैं कहाँ-कहाँ नइ गेंव। थाना म गेंव, कनपट ल मोर लगाइस। ओ वोला बला, येला बला, वो देखा, येला लान, वोला लान। अउ सबो झन के पाँव ल पर डरिस, अउ मैं चुक्कुल में गए। अरे सूरज, एती आ। का होगे गा? कस रे बाबू, का हे? मैं तोला पूछथंव, तोर जिंदगी ल बनाए बर ना मैं कहाँ-कहाँ नइ गेंव गा? अउ सबो झन के पाँव ल पर डरेंव, त मैं तुँहर मन के का बिगाड़े हँव जी? वाह, त तोरो परे लगही गा? त कइसे नइ लगही गा? ले फेर, पाँव परत हँव फेर। खुशी रह। अइसना अच्छा नइ लागे मोला। केहे बोले पाँव परथे तेला अइसने आशीर्वाद मिलथे। एती आ, गेस करत हस। खुशी रह, लइका होवस तेकर बिनौरी मत जागे वो। कोनो संसार में अइसने आशीर्वाद नइ देत होही रे कोतवाल निमान से, आय? रेडीमेड लगा देबो, अइसे कहाथंव, अइसे आजकल मिलथे। ए सेनहिन। ओए। सुनत हस? अब ओतका दिन ले दाऊ जी हमर मन बर दाऊ जी रिहिस हे। हाँ, दाऊ जी रिहिस कोतवाल। अउ हमर मन बर दाऊ जी हे। आज ले हावे भाई। अउ तोर बर ओकर लड़की तोर बहू बन गे। अउ मोर समधी बन गे। हे नहीं? हाँ, सही बात हे। अपन दुरिहा ले नमन भजन साहेब बंदगी बना के आ जा। हमर अदब ला नइ छोड़न कोतवाल। सही बात हे सियनहिन, चल जा। ये सेटिंग से। अरे ये, अरे डोकरा, अरे डोकरा। अरे तोपो, तोपो, तोपो। बड़ा अलकरहा डोकरी हे दादा। तोला पूछथंव। ओ थबाक ले खसाक ले भेजथस, नेवता धुरा रेंगत हे। समधी महाराज कर जात हे त बने अदब से जाए लगथे। अच्छा, ये कहाँ के? ये वहाँ देख, महाभारत के युद्ध में जावत हे। नहीं, वो महिषासुर हे, तेहा दुर्गा मैया। अलकरहा डोकरी हे दादा। कस वो? काय रे? तोला पूछथंव। अरे दुनिया के महतारी मन हा बने बइठ लेथे अउ दोनों हाथ में अइसे जोड़ के पाँव ल परथे। अउ तोर यहाँ काय? अरे। ये काय? एती मोर एक टायर ह पंचर हे, तेकर सेती ना पट्टी पर होथे। अच्छा, ले ले, चल ठीक हे, एती आ, एती आ। हाँ, हिच कर खरबे। तोर समधिन ल ना, अब समधिन भेंट बर तैयार करके आवत हंव। ठीक हे? ए गौठनील, सुन तो। ए, अब ओतका दिन ले डोकरी बिचारी रमौतीन ह तुंहरे घर में गोबर कचरा ल करत रहिस हे, चउर दार ल तुंहर घर के निमारत रहिस हे। हाँ। हे नहीं? हाँ हो। अब तोर लड़की ओकर बहू बन गे। हाँ। अब वो तोर समधिन बन गे। त तेंह जाके अपन समधिन भेंट हो जा, कहत रहेंव या। कोतवाल। हाँ। ये बार बने कहत हस। त बने कइसे नइ कहूँ या? अब मोर लड़की गलती करिस होही तब हो, चाहे ओकर लड़का गलती करिस होही तब हो। गलती दोनों म होहे। तब हो मोला अच्छा नइ लागे, लाज लागथे, जान उला थोड़ा भेज। तोला लाज लागथे त तोर टूरी ह तोर नाक ला कटा डरे हे। हैं? ए, कोतवाल। काय? समधिन नइ आऊं कथे का गा? तिही जाबे? मैं समधिन। ले जा। तोला एको कन लाज सरम लागथे त नइ लागे डोकरी कतर के? का होगे रे? हैं? का होगे? अब मिही जावत हंव कहिके मन माने समधी। जान पोटा दे तो समधी ले। यो। तोर समधिन एती खड़े। ए हा तोपो, तोपो के गदकाक तोप। या। चल जा, तू बइठ खड़े रह। अब कइसे करबे? बने ल कहत हस कोतवाल। अतका कन मोर घर चीज हे, कोई मतलब के नइ पड़त हे। सही बात हे। नहीं, आज खाही तुहिच मन, काल खाही तुहिच मन, हाँ। बेटी कहा चाहे तब हो, चाहे बेटा कहा तब हो, चाहे दमाद कहा तब हो। है, लइका मन ह कोनो जांग ल मैला कर दिही, नहीं, नहीं, सही बात हे। हाँ। है नहीं? हाँ, हाँ। त जाके अपन समधिन भेंट हो जा। हाँ। अउ सुनत रह। काय? ते बेटी वाली हे, मोर बेटी गलती कर रहे के घबराबे मत। नहीं घबराबे। ते कोनो घबराबे। हाँ। सियनहिन तोर ऊपर चर बइठही, मैं बता देंव। नहीं घबरा, नहीं घबरा। तोला बनिहारिन बना दिही। हाँ हो। ठीक हे? हाँ। अड़ के खड़े रहबे। ए सियनहिन, सुन तो, सुन तो। मैं तोर समधिन ल चेता के आ गे हंव, समधिन बेटा बर तैयार हो गे हे। हाँ हो। अउ हमन बेटा वाला अन। हमन बेटा वाला अन कोतवाल। गरीबी नाव कहिके ते ढेरियाबे मत। तोर हाथ ले मैं नहीं ढेरियाऊं। समधिन भेंट होत होत अइसे जगह फेंकबे तो गौटनी ला। एक नंबर भट्टी महासमुंद। तहन दोनों समधिन पीहू। ये रे कहाँ के? चल जा। साहेब बहिनी, साहेब। बंदगी छोर, बंदगी छोर, ऊपर मछरी, तरी जोर। यहो राम रावण के मरैया। मोर नगर में कब अइहा हो राम। यहो राम रावण के मरैया, मोर नगर में कब अइहा हो राम। यहो राम रावण के मरैया, मोर नगर में कब अइहा हो राम। यहो राम रावण के मरैया, मोर नगर में कब अइहा हो राम। यहो राम रावण के मरैया, मोर नगर में कब अइहा हो राम। Hello, hello. अरे कोतवाल। काय? अइसने फटाका ल फोड़थे रे? तोला एको कन लाज शरम लागथे, नइ लागे डोकरी गतर के? निशरमी गतर के? का हो गे रे? मन माने एकर समधी आगू म खड़े छे। अई, ये भंग भंग ले उघार दे हे। यहो राम रावण के मरैया। त ते ये गाना ल काबर ढीले हवे रे? तेरे कहाँ के? ये में हमला देवता चाकथन। साला 464 डोकरी। अरे कोतवाल, मेरे को जाने में लेट हो रहा है ना, दाऊ जी को हथकड़ी लगाओ तुरंत। हेलो, हथकड़ी दे भाई। दे, जल्दी दे नहीं यार। चल दाऊ जी, ओतका दिन ले तुम्हरे घर चाय पानी पियत रहे दादा, आबे ना त मोला मत ठेस देबे। मैं सरकारी नौकरी वाला हूँ दादा। हाँ, जैसने कही साहब तैसने करहूँ दादा। चल। चलो। ए साहब, ए साहब। क्या है जी? साहब, मोर बाबूजी ल छोड़ दे साहब। क्यों जी? साहब, एक बार माफ कर दे साहब, बाबूजी ल माफ कर दे साहब। क्यों रे कोटवार, छोड़ दे। कस रे, ते कहीं खा पी डरे हस का? इही चला मारिस कहीं कभी ये अंदर करवावत हे, कब ले एकर बाबूजी बन गे? कते तोर दाई घर वाला ये है। भैया, एक बार माफ कर दे भैया। ये गो। क्या है जी? मोला घर जाबो लेट हो दादा, मोर कोतवाली मोला धमका दिही, चल। अच्छा, चलो। ए साहब, ए साहब। ये कोटवार? काय? समधी महाराज ला छोड़ दे बेटा। धर तो गो। काबर छोड़बो? आय? काबर छोड़बो? समधी महाराज ला कहाँ लेगत हस? ओला थाना में लेगबो अउ कूट कूट ले दमोरबो। समधी महाराज ला ना थाना वाना झन लेग कोतवाल। त वो तो टूरा टेटवा ल दबा दे रहिस हे। सुनत हस कोतवाल? हाँ। समधी महाराज ना, हाँ, हाँ। एकदम आइटम बम असन दिखथे रे। बड़ा साला अलकरहाट बेशरम टाइप के डोकरी हे दादा। का टाइप के दिखथे? का नहीं दिखथे कहत हँव बेटा। नहीं, का टाइप के दिखथे कहत रहे? आइटम बम असन दिखत के हो रे। अइसे का? सुनत रहा। ओए। तोर समधी महाराज एकदम आइटम बम बरोसर दिखथे। हाँ। है नहीं? तब ओकर लड़की ह तोर बहू बन गे। वो सही बात हे दादा। अउ तुँहर घर खुसर गे। है नहीं? हाँ। ते दाऊ जी बर खुसर जा। जा। जा खुसर जा ना। तहन ते बिल्कुल गौंटनीन बरोबर दिखबे। बाँच गे, बाँच गे, टूरा में, ते कहीं रोल छाप। चल। अरे कोटवार। जी साहब। वो क्या है, दाऊ जी को अंदर करेंगे तो सूरज ही आएगा छुड़ाने। तो वही था रे, ओकर दमांद, मैं लड़का हे कहत रहे। तो यहीं छोड़ देते हैं ना? ये छोड़बो? यहीं छोड़ देते हैं। ले दाऊ जी, अब इही जग तो छोड़त हन दादा। ये दरी कोनो टूरा के टेटवा ल पहुंचाबे नहीं, तरीका से दबाबे, सारा जीबे मत करे हो। मैं जा रहा हूँ रे कोटवार। हैं? मैं जा रहा हूँ। जा रहा हूँ। सुन तो, सुन तो, सुन तो। क्या है जी? अउ छट्ठी बिल्कुल आबे ते। अच्छा, हाँ। कार्ड भिजवाना, मैं आऊंगा। कार्ड? कार्ड भिजवाना। आजकल कार्ड नहीं छपाए दादा, व्हाट्सएप के जमाना है। अच्छा, ठीक है। ठीक है? हाँ, ठीक है। ले जा। गो। क्या है जी? ये चलथे त नहीं चलिए है? चलता है ना। चलथे ना? चलता है। अउ ये है, ये है? ये भी चलता है। वो भी चलता है? ये भी चलता है। ले जा। ये गो। अरे यार, फिर क्या हुआ? ये काम कर ना। क्या है जी? कहाँ एक एक साल ले देखत रहिबो, तेकर ले एक आध हजार रुपया छोड़ दे। हाँ। मैं हा एती ले लुवा के नाचा बंद होई नहीं। अच्छा। तहन तुहरे घर पहुँचहूँ कहत रहे। ए, हरामखोर, बाहर में चलता है, घर में नहीं चलता है। वाह जी परखाता। घर में नहीं चले, बाहर में चलता है या। पर एक ला खाए जानी। ए दाऊ जी। क्या गोठवा? अब अब्बड़ तो बन जाही कि बनाए के कोशिश करे त हूँ, एती तेती करके हम नहीं बनिस, तेला कैसे करबे? अब चार जनता दाई ददा मन बैठे, तेला का सुनाबे, सुना। बात अइसे कोतवाल। हाँ, हाँ। मोर एक ही लड़की है। एके झन हे गा? है ना? अउ पूरा जमीन जायदाद के एक ही मालिक है। वारिस उहीच है नहीं, एक ही वारिस है। आगे पीछे तो कोनो नहीं है। कोई भी नहीं है, हाँ। है ना? अगर ये मोर लड़की नहीं रही, तो ये चीज बस ल मैं का करूँ? सही बात है गा। हाँ, हाँ। एकर वजह से मोला ओकर शादी कराए ल पड़िस। हाँ, हाँ। अउ अपन चीज के घमंड में आकर के हाँ, हाँ, हाँ। वो लड़का के साथ में गलत काम करे, हाँ, हाँ। है ना? ओकर लिए मैं इस जम्मो दाई दीदी भाई बहन मन से माफी मांगत हूँ हाँ, हाँ। कि आप मन वैसन मत करहू। बोलो भारत माता की जय। जय। अब एकदम शांत। ए सूरज। हाँ भैया। एती आ। हाँ। देख रे बाबू, ते हमर बस्ती में पहली बार ये गलत कदम उठाएस। हाँ भैया। अब वो गलत कदम उठाएस तेकर सेती ना, ये पूरा संत समाज से दोनों हाथ जोड़ के माफी मांग बाबू। हाँ। ध्यान से सुनहू। दाई हो, दीदी हो, अउ मोर ददा हो, अउ मोर जंवरिया भाई हो, जैसे मैं गलती करे हूँ, तैसने तहू मन कर लूहू। नहीं, नहीं। कहि दे ना गा। नहीं। कहि दे ना, कहि दे ना। नहीं, वैसे गलती तुमन मत करहू। अउ मैं गलती करे हूँ, ओकर लिए दोनों हाथ जोड़ के मैं माफी मांगत हूँ। मोला माफ करहू, मोला माफ करहू। हाँ, खुशी रह कहा, चुप। ए चंदा। हाँ भैया। एती आ। देख, अउ देख महतारी मन बैठे हे पूरा, देख चरचर ले। मोर बहिनी मन बैठे हे, ते इकर मन से दोनों हाथ जोड़ के स्वेच्छा से माफी मांग। इही महतारी मन अउ मोर बहिनी मन माफी दिही, तब तोल माफी हे, नहीं ते 12 महीना सरापी च रबे, बता। चल। दाई हो, दीदी हो, अउ मोर नान नान बहिनी हो, जैसे गलती आज मैं करे हूँ, वैसे गलती तुमन मत करहू। काबर ये गलती ला हमन करथन जरूर, लेकिन एकर प्रभाव हमर दाई बाबू मन ला पड़थे। हमर माँ बाबू मन के दिल कतना टूटथे अउ कतना चकनाचूर हो जाथे। काबर सबके माँ बाप ह सब बर कुछ न कुछ सपना सुझावे रथे, सजाए रथे, अउ हमन ये गलती करथन, ओकर दिल ला बहुत पीर पहुंचाथन। अउ आज ये कॉमिक में जो भी गलती करे मैं हा, ओकर लिए दोनों हाथ जोड़ के मैं सब झन से माफी मांगत हों, माफी मांगत हों। साइलेंस। अतका झन महतारी मन पूरा चरचर ले बइठे हव, है ना? अउ मोर बहिनी मन बइठे हव। ये टूरी ल कोन कोन माफ करे तेल मोला बताओ। शांत। तुमन बताओ। हैं? कोनो च नइ करे हव? त एक काम करो, अपन अपन चप्पल ला धर के आओ, ये टूरी कनपट ला पीटो। अब कोनो माफी च नइ करत हे, पीटो का समय। अरे माफी कर दो दाई हो, गाँवे के लइका कइसे करबे? माफी करहू त नइ करहू? माफी नइ करहू ते रात भर हीच कर खड़े ही कार्यक्रम रद्द हो जाही। हाथ उठाहू तब बने। हैं? माफी करत हव? हाँ, माफी करत हन कहा। ले जा। हो राम रावण के मरैया, मोर नगरी में कब अइहा हो।